नतिया एगो गाना गा दिल बड़ा सकीला भारवा जहरा खाके मार लो भारवा की जहरा खाके मारते ले ई बजनिया ओ रोवे डोलिया ले ले कार दर्द लेके हम हो रोई जनुआ जाले ससुरार दर्द लेके हम हो रोई जनुआ जाले ससुर अरे बनिया मार जाता टाक दे तू हम मर जैती दो गलाउ तर लौकत है के अखिए चार को चश्मा लगले बड़ा तो लौकते नहीं के नत्ती के बेटा घर दीदिया से कहन कि तोरा गावे हम ना रहम काहे कि ये जब के गांव के लइका सब लफुआ बरस हम नहीं जे ना रह बड़ी खराब लड़की सुबेरे से पढ़े गइल बे लेकिन अभी एक था पता नहीं कि टाइम से हम पहुंची घरे यही पे माई बाबू कहल के लेके भेजले भी पढ़े के नु त काज ने कहां घूमत रहती है कोनो काम से चिंता ना करत काहे हम तोरा घरे ना रहम काहे कि जे के लफुआ बरस लइका हम ना रह लफुआ लगे तोरा का कहल हस कि लफुआ वगैरह हम जाए में अपना गावे गांव में जब सीधा को की तरफ पढ़े के मन नहीं नहीं जे के लफुआ बरस लइका बहुते जानी पढ़े सब कुछ बोले ला कुछ बोलला से तोरा हाथ भगवान नहीं खन देले मारला घींच के चप्पल हो जाने के मुंह फाट जाई तू ढेरे रहला सनु हम ढेर रहल से तोरा अपना नहीं के बुझा त ढेर बस ढेर से मतलब ना रह अकेला ही रही लेकिन मार के मुंह में का हो पढ़ क्या गइलू हां आ गई पढ़ के बाकी जे के लफुआ बरस लइका की ई का कहतई रे का कहती जे सर चाल बो गांव के लड़का से क्वेश्चन में कहतिया हमरा गांव के लइकन के चाल खराब बा ना केकर चाल खराब बरुए लड़की पढ़ इनकर चाल खराब नहीं खे का कहली इनकर चलिए ढेर बढ़िया बा का कहले बिया कहत नहीं कि गांव ही पढ़ावत हम सब ओकरा भी जाके पढ़त ई कहे कि ना हम जाई बाजारे पढ़े बाजार में जहां निमन पढ़ाई तो है न जाई तब लइका बोलता हूं तब काहे को रह सुनाता नहीं तो लड़का सब के घर में माई बहन नहीं खे अपना माई बहन के बोला से ना दूसरा के बहन के बेटी के बोला माने को गो से मार करबे सब जानता हूं कि साली हई तो कोनो मजाक कर दी साली है त का मतलब सब कोई घरवाली बनत चली का हां घरवाली बनाई लो लाठी ले ले आ गांव पे घूम के मार कर घूम के मार कर पढ़े लिखे के बोले में तो बैठ के लोग एथी करत कर हम रहती तो मुंहवा पोछ देती जूता से मार यही से नु करियो अक्षर से भेंट ना भइल काहे ना पढ़ ले ले तो काहे ना एक तू भभक गेला पढ़ के ये तो लफगिरिए करे में तर उम्र निकल गए लेकिन आज सुधरला ना बुझा गलू हमरे के निहार में तार जिंदगी बीत जाई हमरे के बस जिंदगी बीतबे करी काहे कि ऐसा आदमी का पाला पड़िए गइल बनी तो बीती ना तोरा काल से अगर जाइए पढ़े खातिर अगर कोनो कुछ बोली तो धक हो जाएंगे मरिए जूता काट ओकर बाद में हम देख ले हम तारा बस के बात नहीं ओकर बाद में जाए एथी करे राइफल ले ले एगो अब मार करी ना तो तारा लेखा ना तोहरा लेखा मौग ना सुना हो जाए तो लइका बोले ना तो दुगो बात सही जाए जाला लइकिन के ये एथी ह मार कोनो कुछ बोल के चल जाए ना अरे बोलबे न कोइला मुंह में तन बोलल हां ओकरा माई बहिने कोई बोली हमार भाईवा जाके बोली तो बोले दिहा से तनी बतावा ना तो कहत हम उछर होदन तारा बहिनिया सन के कह जो मार करिए जो काहे करिए मार जैसन तार रहन बनू त इहे करब तू त जिंदगी भाई इहे कइले बारो तो कैसे कहबा कि हमर गांव के लइका ना बोलिया सन तोरा के कह दे सीधा पढ़ाई पर ध्यान दे जान ले त करियर खराब हो जाए आ जहां कहत नहीं कोनो बोले सीधा मुंह न चलियो हां हां चल कतनो करियर बना के चुलावे बारे के बा जान ले नु अच्छा चला ना तो तू बड़का मिलिट्री मैन बनल बना हाँ। बना रहा ना जिंदगी में तू है जगह गुहवे कच्छा बा माई बाबू के काछा गुए जिंदगी तार में बस तो झाड़ू पोछा करे के बा कलम चला के डीएम ना बनी हो हां हमरा पापा का अखिया फुट गए तार पा के ढा गइल जान लो चल रे घर में चल ये ना कहा गाँव घर का लड़का इतना बस कोनो लड़की अगर चाहिए सन पढ़े लिखे के नु तो कोनो पढ़े लिखे ना देवल सन आ वही पर कह सके लड़की का पढ़ती है का करते लड़की में गलती हो जाता है वे इ नतिया इतना बस हमरा भेटल जे घेटिया ओटट के चूल्ही में जोड़ दम नहीं पुतर लोग के